वो स्याणे धोरै गई, नुक बाबा बाळक ना हो, के करूँ? स्याणा बोल्या, बाळक तो हो जांगे, माता के बकरे की भेंट देणी पड़ेगी। अब वा लुगाई घर आई, आके अपणे घर आळे तै बोली, नुक हरामखोर, मेरे बाळक तो हो जा, पर तू नी होण देता। वो बोल्या, मैं नी होण देता, मैं के करूँ? बोले, काम कर, माता के भेंट देवांगे बकरे की, बकरा लेके आ। अब वो रात नै बड़्या वाल्मीकि भाइयां के बाड़े में। अब अंधेरा था, ओड़ै ढूंढता डोले बकरा के, बकरी के, अर वो हड़बड़ाहट में वे जाग गे। जाग गे तो लठ ले ले के आगे, नुक रै कौण सा है? अब उसका जो हाथ लाग्या बकरा अक बकरी, गेर खवा पर दड़ा छंट पार। सीधा घर आया अर घर ल्यां कै चौक में दे कै मार्या, नुक ले फूक ले करना जो लेके आ गया। अब उसकी घरआळी देख दाख कै न्यू बोली, हरामखोर बकरी लेके आ गया। बोल्या, अब दुबारा मैं जाऊं नी, जो भी आ गया यो ही है, इस गैल ही कर ले जो करना। बोली, ना। अब दुबारा स्याणा कन गई, नुक महाराज, वो तो बकरी लेके आ गया। अब वो स्याणे नै दो चार और पन्ने हे पलटे अपणी किताब के, पलट के न्यू बोल्या, ओहो, बकरी भी चाल जाएगी, पर फेर छोरी होगी। वा फेर घर आई, आके न्यू बोली, अक बकरा ए लेके आ, बकरी तै तो छोरी होगी। वो न्यू बोल्या, इब जो भी होवे, नाम तो चालेगा, एक बार हो जाण दे, फेर बाद में करते रहांगे, कर ले तू इस तई। अब शाम नै माता की जोत जला दी, खुद कै भी टीका, खसम कै भी टीका, बकरी कै भी टीका। Our new तलवार लेके खड़ी, बकरी कै न्यू नै मारे, बकरी न्यू नै हो जा, न्यू नै मारे, न्यू नै हो जा। कटण में नी आवै, बहुत देर होगी। अब वो बोली के हरामखोर, इसका जेवड़ा पकड़ के बैठ बकरी का। अब वो जेवड़ा पकड़ के बैठ गया, घरआळी नै मीची आंख अर ऊपर तै लगा के हांगा अर चढ़ दे दे के मारी तलवार। बकरी की भी नाड़ अलग होगी, खसम की भी अलग। अब बैठी बैठी रोवै, नुक हाय रै बर्बाद होगी, रांड होगी। अब न्यू नै वा माता खुश होगी, क्यों? भेंट चाहिए थी एक, मिल री दो दो। बकरी की चाहिए थी, बकरे की, अर वो उसका खसम की भी भेंट मिल गई। वो माता प्रकट होगी, ज्यादा खुश हो गई। उन्नै रोती देखी, नुक बेटी क्यों रोवै है? नुक मेरा आदमी मर गया। नुक मर गया तो इब तो मर ही गया, इब के करें? तो नुक ना, इसनै जिंदा करो। अब माता न्यू बोली, मैं जिंदा नहीं कर सकती। नुक माता, करना पड़ेगा। बोल्या, करना पड़ेगा तो एक काम हो सकै है। बोली, के? अक भई दोनुआं का शरीर मिला के, बकरी का अर तेरे खसम का शरीर मिला के एक जिंदा होगा। जै मैं तेरे खसम का एकला जिंदा कर दूं, बकरी की भी आत्मा मेरे खातर तो समान है, दोनुआं का एक मिला के एक जिंदा होगा। के? अक के तो तू मुंह तेरे खसम का ले ले, पीछे का बकरी का, अर के मुंह ले ले बकरी का, नीचे का तेरे खसम का, एक काम होगा। अब वा न्यू बोली, माता सोचण खातर टेम द्यो 5 मिनट का। अब बैठी बैठी सोचै के रांड, जब मुंह बकरी का ले लिया, नीचे का खसम का, के करेगी? सारे दिन मैं मैं करेगा, घास खागा। एक काम कर, मुंह तेरे धणी का ले ले, बोल बतला तो लेंगे। वा आई, आके खसम का मुंह ठा ल्याई, पीछे तै बकरी, न्यू ठा के नुक माता ले इन्नै झूट दे। अब माता नै कौण से कड़ी वसूले, ठाणे तै कह दी तथास्तु, कहते ही जुट गा काम। अब कई दिन हो गए, शुरू शुरू में तो अजीब लाग्या, अर बाद में तो दिक्कत एक आगी, वो तो मलंग बण तो गया, वो तो दूध भी दे। अर शुरू शुरू में तो अजीब लाग्या, फेर तो अपणा नै भीतर ही राखै, पर्दा पर्दा लगा के, पोचो पाचो मार के भीतर पैक। अर फेर बाद में, थोड़े दिन बाद में तो तेल ताल दे दा कर दूध भी को 5 सेर कर दिया। बढ़िया मौज आ री, बात की बात करे अर दूध का दूध पीवे। अब एक दिन उनका रिश्तेदार आ गया, छोरी का बटेऊ, आके बोल्या, मौसी राम राम। बोली, ओहो बेटा राम राम, आजा बैठ, तेरे खातर चा बणाऊं हूँ। वो बोल्या के मौसी मेरै गर्मी बण रही है, मैं चा नी पिया करता, पाणी ला दे। वो बोली, ओहो फेर दिक्कत क्यों ले, चा भी नी, पाणी भी नी, दूध ले। भीतर गई अर दूर तै तलडावती ल्यावै न्यू भर कै बेला, our new कै ले, गट गट पी गया। दोपहर में रोटियां का टेम होया, फेर रोटियां गैल छाय छुई नहीं, दूध। शाम नै फेर दूध। सुबह तड़कवां ही उठ्या नहीं, उसतै पहले सिराणै दूध धरया। दोपहर में दूध, शाम नै फेर दूध। अब वो देखे कि भाई बहन इसकी घाल के देखे, अक भाई कोई ना तो खूंटा, ना गोबर, ना चोथ, ना कोई लाश, दूध पीते खड़ोली छे, दूध आ कित रह्या है? अब न्यू देख्या तो कोई सिस्टम नहीं। अब उसकी मौसी ऊपर तै दूध फेर लेकर आ रही, न्यू ल्या के न्यू ले बेटा पी। अब मौसी का हाथ पकड़ लिया, न्यू मौसी दूध जब पीऊंगा, पहले न्यू बता दूध आ कित रह्या है? थारै ना तो कोई भैंस, ना कोई खूंटा, ना तू डेरी डारी पै जाती, यो दूध आ कित रह्या है? वो बोली, रे बेटा पी ले ना। बोली, के बकवास करे? बोली, ना मौसी बता जिब पीऊंगा। बोली, बेटा बुरा तो मानिए ना, म्हारै दूध तेरा मौसा दे है।